एक बै भाई झंडू मास्टर के स्कूल में डीओ साहब आ गया। तो भाई उसने झंडू के ही क्लास के एक छोरे तै पूछी, बोली, "न्यू बता, लंका किसने फूकी?" तो भाई छोरा डरता बोल्या, "जी, मन्नै तो ना फूकी, मन्नै ना बेरा किसने फूकी।" तो भाई डीओ साहब उस छोरा ने लेके झंडू धोरे पहुंच गया। झंडू मास्टर ने बोली, सारी बात बता के बोल्या, "ये के कहण लाग रहा है ये तेरा स्टूडेंट?" तो भाई झंडू भी पता नहीं था, झंडू ने भी। झंडू बोल्या, "साहब, 5 साल तो होगी इसने मेरे धोरे पढ़ता ने, फेर ये कद माँ के लंका फूक आया?" तो भाई फेर डीओ साहब ने झंडू और वो छोरा लेके और प्रिंसिपल धोरे पहुंच गया। तो भाई बेरा प्रिंसिपल ने भी ना था। तो भाई वे सारी बात उसने प्रिंसिपल ते बताई। तो प्रिंसिपल साहब बोल्या, "जी, यो छोरा डरता नाटै सै, मन्नै तो लागै छुट्टियां में यो ही फूक आया जाके।" एक बार भाई टीचर ने अर झंडू ते पूछी, बोली, "झंडू, खड़ा हो, एक सवाल बता।" तो भाई झंडू झट से खड़ा हो गया। तो भाई टीचर ने बोली, "झंडू, न्यू बता, 1 किलो रुई में ज्यादा वजन है कि 1 किलो लोहे में ज्यादा वजन है?" झंडू बोल्या, "जी, 1 किलो लोहे में।" तो मैडम पढ़ती ही बोली, "न्यू क्यूकर? वजन तो दोनों का 1 ही किलो है, रुई भी 1 किलो है और लोहा भी।" बोले, "मैडम जी, न्यू क्यूकर है, लोहे में ज्यादा वजन है?" बोली, "ना, दोनों में बराबर है वजन तो।" बोले, "एक काम करो, मैं तो आपके 1 किलो लोहा बगा के मारूं हूँ और आप मेरे रुई बगा के मारो, और फिर आपने बेरा चल जाएगा कि कौन सी चीज में ज्यादा वजन है।" भाई एक औरत डॉक्टर धोरे चली गई, जाके बोली, "डॉक्टर साहब, मेरी तबीयत जमा खराब है और मन्नै तो उठ उठ चक्कर आवे हैं।" तो डॉक्टर उसने देख दाख के बोल्या, "आप में तो खून की कमी है, विटामिन की कमी है, आयरन की कमी है, कैल्शियम की कमी है।" तो भाई लुगाई ने बीच में ही डॉक्टर रोक के बोली, "रुक रुक डॉक्टर साहब, इतनी कमी तो कदे मेरी सास देखण गई मेरे तै, उसमें भी नहीं लिकाड़ी जितनी आपने लिकाड़ दी।" एक बार झंडू अपनी कार ने धोण लाग रहा, तो धोरे करके एक ताई जावे थी। तो ताई बोली, "रे बेटा, के करे है, कार धोवे है?" बोल्या, "ना, कार ना धोता, इसमें पाणी देऊं हूँ, के बेरा बड़ी होके बस बन जाए।" एक बै भाई झंडू धोरे एक भिखारी आ गया, बोल्या, "साहब, भीख का 1 रुपया दे दो।" बोल्या, "साहब, 1 के रुपया दे दो बस।" झंडू बोल्या, "मेरा सुसरा, 1 रुपया खातर तू उरे रोड पे खड़ा होके भीख मांग रहा है।" तो भाई भिखारी पड़ता ही बोल्या, "तेरा 1 रुपया खातर के मैं ऑफिस खोल के बैठूंगा?" भाई झंडू के एक दोस्त ने झंडू ते पूछी, बोली, "झंडू, न्यू बता, तन्ने अपनी सगाई क्यों तोड़ दी?" झंडू बोल्या, "रे, उसका कोई बॉयफ्रेंड नहीं था।" तो उसका दोस्त बोल्या, "तो फिर के हुआ, ये तो अच्छी बात है।" बोल्या, "अच्छा, अरे जो आज तक किसी की ना हो सकी, तो वह मेरी के घंटा होगी।" एक बै भाई झंडू की लाटरी लाग गई, तो झंडू का दोस्त झंडू ते बोल्या, "रे झंडू, इतना रुपया में तै और कुछ भगवान का भी दान पुण्य कर दे।" तो भाई झंडू ने सोची और सोच समझ के और सारे रुपये हवा में उड़ा दिए और भगवान ते कहण लाग गया कि हे भगवान, जितने तैने चाहिए उतने राख लिए और जो नीचे पड़ेंगे वो सारे मेरे। एक बै भाई झंडू की पत्नी बीमार होगी, तो भाई झंडू ने डॉक्टर बुलाया। डॉक्टर बुलाया तो भाई डॉक्टर ने देख दाख के और बोल्या, "रे झंडू, एक बहुत दुख की खबर है।" बोल्या, "के जी?" बोल्या, "या तो हो ली।" तो भाई उसने जलाण खातर ले जावे था, तो जिस तरिया उसने अर्थी पे लिटाई, तो बैठी होके बोली, "मैं तो जीऊँ हूँ।" झंडू चुपचाप ला जाके उसके कान में बोल्या, "रे चुपचाली मर जा, डॉक्टर ये है कि तू है?"